ओ वो તમે કેનો આચા બલા તમ ના કણા ગો અમે કેનો આશા મન્ના ઓય ઓય મોર ના હોજે કૃષ્ણચંદ્ર આ તુમ ના મોના મોના હોઉચા 14 15 તમે કેનો આસી છો मी याच्या गप्पापुरवरू આ તમે જે મુએ છે ખબરપુરુ હે બહુ कहाँ बोले लो ସେମାନେ ପରେ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ ପରେ ଗୋପପୁର ଆସି ଜାଣିଲ ଆଉ ତାଙ୍କର ସାଙ୍ଗରେ 14 15 ପରେ ଖପରପୁର ଆସି ଛ सत्य कहाँ ଜମ୍ପୁର ବହାଲେ ବୋଲଥିତେ कहाँ बोलो ये हेलो હે ટુકે ये नदी लो हेलो हंताले सिए गुटे कथा लो बनी कृष्णचंद्र भगवान माने भी हे कोरी कहीं आसबे पर घर के निसाराती रे मत तो विश्वास नहीं लागबा ମୋତେ ବି ବିଶ୍ୱାସ नहीं लावार के हां होय जे रतो सत्य आइचन की मिछा है चंजी ताको गुटे टेस्ट करमा कहि पारबे का पच सते का हम बाबू गो ओ मोर बात को विश्वास नहीं करवार के हाँ। आ गोटे कथा रे पचाओ बोलछ मते ओय ओय कथाटे पचरब विश्वास नहीं कोबा ठीक है पचर कोई पार्वत पचरे देखो तो ए वो कोई पारो बोले जान कोई पार मोलो चन ओए। नोनी लो सर्वप्रथम रे गुटे कथा लो बनी का कथा लो काना जानि छ कंभुज सुन समुद्र रु जात निज मुखे कर सुनो कंभुज सुन समुद्र रु जात निज मुखे कर सुनो अच्छा, अच्छा, माने अच्छा। बड़ घर पुत्र हेले किलो ननी तांकर चरित्र किंबा स्वभावटी बड़ा हिनो हेता का ननी लो बोलो। राती बेती पर घर के आसीचन कृष्णचंद्र भगवान में आसीचे तमर कबाट खुला बोलचन हमकु तो टोटली विश्वास नहीं लागमा खाली आर गुटे कथा पेर एंता कृष्ण ड्रेस माने दुकान मान को मिलला नो आजकल जान चकिन चाकू दे दे टोके चाना पैसा पकले बागो पात्र स्टोर रे केते हाय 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 तमर घर के हम उल्लग्न होई कि आइछो कि नहीं बोले हमर चरित्रटा हिनो काना तुमको हुड़ा कुदा करछो का हमें बागो हैं पोरर घर के परर घर के जाती है जने कर घर के जने का विश्वास थिले तांकर भाव विश्वास ते थिले जने कर घर के आसी અમે તમાર ઘર કાનું જે ઓમાઈ ન કોનું અમે નંગલા હઈ આઈ છી जे रतो ए राती भी त्यासर का આસમુ जे सेटा भी ठीक कथा आसमु बोलचन सेटा भी ठेकाए जदी कथा रे पत्रमा कहि पारबे बोले तापरे विश्वास कर माने आगो बांगटो टांगटो हे करी सुना जस पहाड़ा लो आगो बांगटो टांगटो हे करी सुना जस पहाड़ा लो ए मसरू बाबू गो मोर टिके पीड़ा गो राजा कथा ते हुई पचारू चकह ईमा સાડીરા લોગા દે છે બાંગટો ટાંગટો કોનો ખાની રે ननिलो पत्र मने का आगो बांगटो टांगटो हे करी सुना जस पहाड़ा लो আর বাংটো টাংটো হেই করি শোনা যাচ্ছে পাহাড়া লহ এ মসুরু বাবু গো মটিকে পিলা গো রাজা কথাতে পচারু চকহ এ মসুরু বাবু গো মটিকে পিলা গো রাজা কথাতে পচারু চকহ নরিলো ও প্লার তাকে জানি দেখো যখন ঢুকাইবে ভালো ভালো তুমি आवानी ढुको गो सतका एंता गुटे पत्रा में यहाँ दे पिला नहीं का फरचा पला भी भीतरे भी आने रहो ईमा तमे कागा अरे नहीं कि देखो खाली सतका आगो तमर मामा केते भाई बोल कोही दबा नंदर बेटा को मत कोही दबा नंदर बेटा आ तमर मामा ने बियाई थिले कहा के कहवते सत कथा आ तमर मामा केते भाई बोल कोही दबा नंदर बेटा को मत कोही दबा नंदर बेटा तोर मामार बियाई थिले काके कहवते सत कथा तुम्हार मौसी मामू के तेजन तुम्हार मौसी मामू के तेजन तुम्हार मौसी मामू के तेजन नोनी लो ओरे
এই কথা যদি কহি পারবে বইলে কইলে কুনা খেবা গহ গহ কইলে কুনা খেবা গহ গহ এ মসরু বাবু গো মটিকে পিলা গো রাজা কথা তুমি পচারুছ কহ এ মসরু বাবু গো মটিকে পিলা গো রাজা কথা তুমি পচারুছ কহ बाबू गो एक्चुअली हाँ तुमर मामू माने केतटा आओ तुमर मौसी बड़ मामा माने से माने केतटा आ तुमर बापा केतटा के विवाह हेतिले जे ए कथा माने टिके कहबो आ ताको नाम माने टिके कहबो क्या बोलो एक्चुअली हाँ तुमर मामू माने केतटा ताकोर नाम माने का कहना आओ तुमर बापा केतटा के विवाह हेतिले से ताको नाम माने टिके कहबो आइटा केन पुराण रछ जे प्रमाण टिके देगर कहबो जे सखा यार सुनो जे कृष्णंकर मामू केतेटा एटा दुनिया जानि छे कंस एवं चंद्रसेना बोली करी हेटानी पारे कंस और चंद्रसेना के थारी कर कहबो एक्चुअली कोका बाटा तमर ओरिजिनल माता ए तुनी खुजे खुजे हेबु तोर खसु हमकु डाकबा इ तमर घरे तमर गां रे एंता पवन मारसी खागो वाह ओ वाह सिरपट घिची नौछरे ऊपर के जे सखा कृष्णंकर मामू माने केतेटा चंद्रसेना कंस के छाड़ी दे करी कहबो कहबो और कृष्णंकर मां मां माने के मौसी बड़ मामा माने समने के हटा जे कृष्णंकर केतरा के रोकी दे हटा वाला कहबो उठी जती जे तोर नाक फाटी जाता है के मोर बुआ के देरा रखी जा मोर बुआ गुटे रखी छी आगो तमर बुआ मते वाला फसरो जा ए कुकुर खसो हे जे बोला ना फोन निकोला फोन के चुपी देला इति के भला आइथबा बोली करी तोर खसु खुसा है फोन के भी पलट हाँ। दिबा होगो फोन मान करो हसी का नहीं का खबर से दूर गेस्टिंग आयल से फोन की जे सखा जे ई कथा कहि देले कबरटा खोलबे का बजरे देखो ए एटा जदी हमु मेरा खुलबा आगो तमे कहि देखो हमर मन को पाले खळिबो न होले नाही हमें कहबू तमे खुलिबा छुतना करबो सखा हैं हमें कह हमें खुलिबू एले कहि दे मैं मैता बुझाई कौचा परा ओराई ना बुझे गोपा पूरा न से गोपा पूरा पूरा तो में दादा कहो जा बुझाई पड़ा गननी चाउल बरा गो जे सखा कहि दे मैं मैता बुझाई कौचा परा गोसु नागरी हीरा गा मई नागरी हीरा मत जुआ पोहरा नहीं कर मत जुआ पोहरा गो मई दिया घाधरा गो मई उदिया तोरा আমার মার হেনতা পড়ছি কেনতা পড়লা মুই বহুত পিলার রে জিবা বলি করি চাবি দেবু হেপাল উগলে পকাবু हे जे सखा तुम्हार सिगन तो भर्ती है यू जो जे कहा जाए ठंडार मार के मोर मासा तो डांटा हो जाए लेकिन हे जे माई गो कृष्णंकर मा माउसी माने केतेटा এবং कृष्णंकर मामू माने केतेटा बोलছো অরিজিনালটা আগো মা মনে মোর সাতটা আর মন দেই তুই শুনু থাগো মন দেই তুই শুনু থাগ कृष्णंकर मा माउसी माने सातटा সাতটা हाँ हाँ चारी गोटी में मोटन पोरा
চারটা মামু সাতটা মা ধন্যবাদ তোমার অজাইকে সাত চারি 11 11 আগ সে পূর্ব যুগরে বা পূর্বরে আমি তো বহুত এভল লোক মানে এভর লোক মানে বহুত এভর লোক মানে হয় আজ্ঞা সে পূর্বে যেটা কি পাহাড়া লহ পতর মানে খাউথলে হ্যাঁ সে যুগরে কিছু মেডিসিন নি বাহারি ডক্টর বি নি থাই হ্যাঁ কেন কোনসি বন্ধ করবার লাগি ছুয়া পিলা বন্ধ করবার লাগি উস পতর বি নি থাই नहीं थाई से लगी अनलिमिटेड पले जाए अनलिमिटेड जे जेतरा जन्म करी पाला एभे तो गो भांजी एभे कुकुरा होशियार हेरा परे गो कुकुरा माने हां होशियार लोग जानलु কেদার হোসেন आगरे मा 30टा 40टा अंडा पारुथिले कुकुरा माने एभे 10टा भी नहीं पारबा 9टा पारुछन होशियार होचन गुटे कम करी करी का करी बोल কাহা আছে का हैला जे बोले छुआ नहीं सगली पारन कुकुरा माने चिल बेटी नेबे मूसा खाई देबे हेति लागे 5टा कि 6टा जदी फुटा बेले अचिंता डेना रे पसरे इकुर चोराबे 30टा चपे पारे नहीं पार जे सखा आगो मा मने मोर सातटा मंदई तुई सुनु था गो मंदई तुई सुनु था चारि कोटी मा मोटन पोरा चारि कोटी मा मोटन पोरा गो सुन नागरी हीरा गा मई नागरी हीरा हे जे सखा कृष्णकर माँ मन सातटा बेले नहीं पारे से सातटा माँ का ना ताकर তাকর নাম মানে কাই कार पर के जन्म हेजे गणुथ पछे फेन बाबू छाड़ी देले नहीं बोलबो नहीं क्या बात आगो प्रथम रे ध्रुत देबा परे शांति देवी जन मिला आगो परे शांति देवी जन मिला बोला उपदेवा श्री देवा जन्मिला देवा राखिता गो पांचटा खेले लोभ गलता सरकल लास्ट के केन केन मन मायान छ आ सहदेवा देवा किटी परा কলে দেবো তোমার দেহে আউতনে একবার তোমার মূল ঠিক নেই নারু কানে লাগে चित्त टिके ठीक रखो ए देखो मोर लास्ट मा जेंडा की सान मनिहा बसन से मो मानना सान मनिहा मानना मोर सहदेवा সহদেবা আর মোর মাননা দেব কি কানা দেব বুঝন মা গো তুমি হাতলমে করে পড়ে আউছ আগে হদালি করে তুমি কই দউছে মোর মাননা দেব কি বলছে সখা সহদেবা দেবা কিটি পরা গসু নাগরি হীরা গা মাই নাগরি হীরা तो सखा इटा मोर सातटा मामंकर ना गला हाँ हाँ चारटा मामू के जानछो কে কে कंस एवं चंद्रसेना के छाड़ी गिरी कहबो बोलछो आगो देवतान उपदेव गो तृतीय हला सुदेव गो तृतीय हला सुदेव देवबधन चतुर्थ देखो जाई भागवत मई देखो जाई भागवत ভাগবতরে প্রমাণ আছে भागवत रे प्रमाण আছে सखा वाओ এটা আমার সাতটা মা চারটা মামু हाँ हाँ से सातटा मोर बण मामू वसुदेव एकला बिहा होइतिले ধন্যবাদ তোমার বাবা सातटा बिहा होइतिले भागवत रे प्रमाण আছে क्या बात तो सखा देवतान उपदेव तृतीय घला सुदेव गो तृतीय घला सुदेव देववर्धन चतुर्थ देखो जाई भागवत गो देखो जाई भागवत परी भाभी कुना लखे परा परी भाभी कुना लखे परा गसु नागरी हीरा गा मई नागरी हीरा
তো সখা কাহে যে আনছ কাহিছে এটা ভাগবতের প্রমাণ আছে হ্যাঁ 4টা মামু এবং 7টা মা মা যেনাকি বসুদেব বিয়া হইতিলে বিয়া হইতিলে। তোমার বা যদি বিয়া হইছে 100টা বলে তাকে তো 100টা কি মামু মা বলমি হ্যাঁ বাপ গুটে মা ভিন ভিন বেশ হ্যাঁ। কাকি তো বলিনি পারে নে হয় তো তেণু করি ভাগবতের প্রমাণ আছে কৃষ্ণঙ্কর মা মানে 7টা যশোদাকে ছাড়ি দিছে নেলে সে তাকে ধরে 8টা হয়ে যাবে আটটা হবে যে সেটা অলগা বুয়া অলগা মা ভাগবতের প্রমাণ আছে হেলা বলে কবারটা খুলো খুলো এ বাবু খুলি দামি হ্যাঁ যা খুলে দেবো তো পিলা নাই পারি হেবারটা হয়েছে তাকর কথা বাকি কবাট খুলবারটা আমার মনে নাই বলি করে কহব যো বাবু গো হ্যাঁ। হেবারটা হেলা যে না কহেলো হেলে কাহানু শুনিকিরি কହୁଥିବେ ବୋଲି ମୋର ବହୁତ ডাউট করছন দেখুছ ই মাহাজি না এই দুনিয়ারে বিশ্বাস কাহাকে করবা কাহাকে নেই করবা विश्वास काहे नहीं करबो ई दुनिया रे अरे ई दुनिया रे ई लेडीज मैन को भी नहीं पारो न सखा কাহ হেলা যে काहला जे बोले तो टिकली बोट्टा छोड़ को টিকলি পড় না হেলা মতে ভগবান নাই कहे गो माछ মই যদি জালি আদিলা আমার পরাতি মা গো হলদি বসন্ত আছে ये बात तो चाली गए रे কুইলি বসন্ত বসন কাজে কাউ বসন্ত होय होय এ সখা ओ মাই হরে কবারটা নাই খুলন ने खुनु बोलछन হ্যাঁ আমি মাই হরে ধারে বজারে মাসে নাই হেদি कुटी दमा ভাই অন্ধার অধিকার ঘরকে পশি আইথিমা इटा ठुकी आई छै इटा प्रहलाद घर के हमें जते घर के जिबार আছে না কেনকে जते घर সখা আমি কেনকে আইছো আইছো हां এটা গোপপুর কে আমি আইছো বুঝি পারলাম তাহলে মাই হরকে আমি গুটে ধারে বজারে মান एस्टिमेट আর ফুটি ফাটি করি কহব কথাটা ফুটিকে তো বল শোনো তো তোমার বহু ফুটিকিরি কহবে আর তুমি ফাটিকিরি কহব ए तू फुटबो और तू फाटबो নাই জানি ফুটি করবে সেটা কেন সেটা সখান আর ফুটি ফাটি করি কহব কথাটা ভাবি চিন্তি করি কহব কথাটা রস লতা লতা গো মনে রখুতা নেকিনি আর গজ গমনি গমর ভানু সুতা আর গজ গমনি গমর ভানু সুতা রস লতা লতা গো মনে রখুতা রস লতা লতা গো মনে রখুতা তো সখা কাহা যেছ গুটে সতী স্ত্রী কানা হয়েছে কোন হইছে আগ নারী মধ্যে থিলা গো আর সতী নারীটে জালি থিলা কাহার লাগি দীপটে নারীঙ্ক মধ্যে গুটে সতী স্ত্রী থিলা হ্যাঁ সেই সতী স্ত্রী এমা মনে চোপড় ধমে তো সখা সেই সতী নারী গুটে পণ করিছিলা নারী মধ্যে থিলা গো সতী নারীটে জালি থিলা কাহার লাগি দীপটে থরে জালি থিলা গো সবা সতী 14 বরষ জলুথা নীতি আরে হেতে দল সুখী যাউছে চেতা হেতে দল সুখী যাউছে চেতা রসলতা লতা গো মনে রখুতা আর গজ গমনি গমর ভানু সুতা গজ গমনি গমর ভানু সুতা রসলতা লতা গো মনে রখুতা কেড়ে পাতা মারি যাও চলে একবার मोर सखा की तो कहथन मैं नाचू छे যে সখা নারীঙ্ক মধ্যে গুটে সতী স্ত্রী থিলা সে গুটে দীপ জালি থিলা 14 বর্ষ যাই সেই দীপ জলুথিলা সে কেনতা সতী স্ত্রী ভাব আই গো সে সতী স্ত্রী কেন্দা আছ কেনতা আগো 14 বর্ষ নাই রাজাবতী নুহে অনুসয়া কি দ্রৌপদী কুন্তি 14 বর্ষর অবদিনী হই 14 বর্ষ স্নান নি করি 14 বর্ষ
अर्णबिनी करी नबीनी खाई अनुसया नुहे द्रौपदी नुहे कि कुंती नुहे क्या बात नहीं कि नहीं हाँ नुहे सुलोचना गो नुहे गो माता नुहे सावित्री की नुहोई सीता बुझी पालम आगो 14 बरस गो नहीं रजपति नुहे अनुसया द्रौपदी कुंती नुहे सुलोचना की नुहे गो माता नुहे सावित्री की नुहोगी सीता उग्रे बोले को किए गो सेटा उग्रे बोले को किए गो सेटा रसलता लता गो मने रखुता আর গজগমনি গমর ভানু সুতা আর গজগমনি গমর ভানু সুতা রসলতা লতা গমনে রখুতা तो सखा 14 वर्ष रयावती नहीं 14 वर्ष स्नान नहीं करी से सती किए आर काथु लगी 14 वर्ष गुटे दीप जाली थला ई जलुथला चलुथिला गुटे दीपटे हम जाली देले 5 मिनिट नि जीवा ए दे बस जाहिर जाहिर होछे तो एते खरा वर्षा पवन धुका जेते मारुथला भी से दीप नि जलुथा से सती किए आर काथु लगे से दीप जाली थला सरस्वती मुई का मुई ने पीर छाती के गो तुई जे सखा जे यारा सा तमे से सती ओए ई दीप जे जाली थली काथु ले गो उदिलिया पलाबा लागी देखुछु सती नारी एक प्रतिव्रता नारी के सती स्त्री बोली कहे आसी ओए तमर गुटा ना पति हा दे पति छ हे दे जेरात हेंता नुहे से वेद ब्राह्मण डाकी करी बंधु वर्ग को डाकी करी जेंटा के विवाह बंधनर बंधाई आसी सेटा हला एक प्रतिव्रता नारी कहे आसी ओए तो हरिशंकर আর যেন যেন নারী নিজের স্বামী ধারিকে অন্য পতিব্রতা নাই করে তাহাকে সেনু পতিব্রতা নারী বলি আসি সতী নারী বলি তো সে সতী নারী কে আর কাঁথু লাগে সে দীপ জালি থিলা যে রত হ্যাঁ যদি কহি দেলে তারপরে জীব ঘর আমি আমি এ তো কেদা লাগছে জীবে জীবে না জীবে জীবে লাগছে তুমি তো নাই বলছো মই কানে নাই বইনি দিনে নাই বইনি যা শান্তা হউছ सखा हो হ্যাঁ 10 मिनिट डॉट के बंद करू हो जो टिके तापी जिमा যে ই কথা কহ আমি পলাবারটা পলাম শিওর পলাম তো পলাব হ্যাঁ ননিলো ओ कइला কেনতা করমালে বনি चिंता ना करा मुई थिले तमे कानु थिबो हां কা বলি করে পত্রজন জানিছ का बोलो হ্যাঁ সতী পর মহাসতী নারীটি জালি থিলা কাহার লাগি দীপটি हां तार लगी जाली थी ননিলো হেলে পরে কানা হইছে জানিছ সেনে ফের কেতলা সতী নাই থিবে বলজন জানিছ দ্রৌপদী নাই থিবে কুন্তি নাই থিবে সুলোচনা নাই থিবে গোমাতা নাই থিবে সীতা নাই থিবে অনুসূয়া নাই থিবে এন্তা করি মানে কি নাই থিবে তুমি কেস তাই ননিলো এ ননি ইমানে কি নাই থিবে হেলে সে সতী নারীটা কে বলি পছরেছ हां हां কেনতা কর্মা পিলাকে কম মন ধ্যান দে করে শুনুথিবে কই দে बाबू गो হ্যাঁ तमर कुंडल सार को अलगाई त्यार बागली बाली एकेरे जगो কেনটা सुनी पारबो ই বাউলি বাল বেড়ি হেলু না গাগো एबे टेली और कोड कुछ कोई तमर कान भयरा भी हवा হায় হায় তোমাই আর কর কুচি গো আমি নুহে সে নো ননিলো बोलो তালা কই দে মানে খা हां আরাধিকা বইলে খে ভাবগ্রাহী জ্ঞানহীন মূর্খ জানিব কাহি अरे तोरा चारो पापिष्ट पामर और ना जानी गिरी पसी जो हमर घर दे तू फिर चारा व्यवस्था करो ठंडा मरी जाउछे रेडी आनो ননিলো बोलो আরাধিকা বইলে খে ভাবগ্রাহী জ্ঞানহীন মূর্খ জানিব কাহি আগো ত্রেতা যুগের লক্ষ্মণ সীতা আচ্ছা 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 বনবাস দিবে সত্য কথা যে শুনি লক্ষ্মণଙ୍କ পত্নী আর জ্ঞানী অর্ঘ থালি আর বিজয় দীপ জালি আর জ্ঞানী অর্ঘ থালি গো বাবু বিজয় দীপ জালি ননি
ননিল বলো মোহন গো আর বন্দানো আছে মিলন্তি বাবু গো যেতেবেলে পিতা সত্যপালি তৃতীয় যুগরে বনবাস যাইছিল হ্যাঁ। এটা হচ্ছে সে সময়ের কথা হ্যাঁ হ্যাঁ কহ তাপরে কেনতা হইতে জানিছ আগ সে সমୟରେ রাম সীতা লক্ষ্মণ କିଛି ଦୂର କରିଥିଲେ ଗମନ হ্যাঁ হ্যাঁ ନ ଦେଖି ପତିଙ୍କୁ ସେ ମହାସତୀ ଆଚ୍ଛା, ଆଚ୍ଛା। କେରୁଣ୍ଡି ବନ୍ଧରେ ପ୍ରତୀକ୍ଷା କରନ୍ତି ଯେ ସତୀ ନାରୀ ଯେବେ ମୁଇଁ আর প্রজ্বলন দীপ আর নির্বাপন হইব সতে আর প্রজ্বলন দীপ গো বাবু নির্বাপন হইব দীনবন্ধু সতী বাক্যন স্থান হই ননিল যেতেবেলে সে সতীনারে তার মনে যেতেবেলে সুর পাইলা মোর পতি তামনে যাউছন বনবাস বলি করি সেনে কেনতা করিছন জানিছ ঘরকে তামনে বন্দাপনা করবার লাগি তামনে নেই যাইଥିଲେ ননিল যেতেবেলে ঘরু বাহারি করে আসলা বেলকে হয় হয় রাম লক্ষ্মণ সীতাও নাই থাইন সতে কে কিছু দূর পলে যাইଥିଲେ ন সেনে তামনে তার মনে বিচার কলা যে সত্য যদি মি পতি ভক্তি হইতমি পতিব্রতা নারী হইতমি বলে 14 ବର୍ଷ তামনে দীপন্তা জলু থাও কেবে নাই লিমু বলি সেনে সত্য করিছিলা সতে কে তারপরে কেনতা হইতলা জানিছ কেনা তিরালো ননিল বলো আর 14 ବର୍ଷ দীপ প্রজ্বলন হই 14 ବର୍ଷ সতী রজন হই ধন্য ধন্য মহাসতী উর্মিলা আর সতী পরে মহাসতী হইলা যে সতী পুণ্য বলে জানো আচ্ছা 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 আর বধিলে লক্ষ্মণ আর মেঘনা দপুণ আর বধিলে লক্ষ্মণ আর মেঘনা দপুণ মোহন গো এ তো মহাসতী উপাখ্যান তেণু করি ননিল এ ননি সে সতী জেন্তা বি সতী হইতাও সে সতীত্ব বলরি কেবল লক্ষ্মণ মেঘনাদଙ୍କୁ মারি পারিଥିଲେ জানিছ কি হেন্দা কে তারপরে কেনতে হাইস বাবু গো কহ কহ কই দউছি আর 14 ବର୍ଷ পূর্ণ ফেরিলে পতি সাদীপ নেই বন্দা আইলে সতী অযোধ্যাপুরে প্রতি ঘরে ঘরে আর দীপ জ্বালিলে রুন্ডি বন্ধরে যে দীপাবলি নামে খ্যাত ইটা রামায়ণ তত্ত্ব আর বুঝয়ে পণ্ডিত ইটা রামায়ণ তত্ত্ব আর বুঝয়ে পণ্ডিত দীনবন্ধু আর কৃষ্ণ জড়ে হস্ত মত মরি যাও চাবা তেণু করি বাবু গো করি সে লক্ষ্মণଙ୍କ স্ত্রী উর্মিলা যে কি 14 ବର୍ଷ তামনে সত্য করি করি দীপ জ্বালিছিলি সে দীপর নাম হচ্ছে প্রজ্বলন দীপ প্রজ্বলন দীপ লক্ষ্মণଙ୍କ স্ত্রী উর্মিলা উর্মিলা জ্বালিছিলি সে দীপ সে মহাসতী হেলে আচ্ছা ওহো হ্যাঁ হ্যাঁ হেলা গয় হেলা জানো খোলো চোতারা বলো
কে আমি তুমি তো কইছিল তুমি তামরা সত্য করছিল এ এই পোলা বেটা মোবাইল ছাড়ি দিও গো ননি এই বলো। আর বাবু নিজন জুনহানি যুগি তো হলে পোলা মাইছিল আমি যে সখা ননিলো বে বলুছন আমি আমো ঘর কে আছো বরে ফিরি জিমু বলে নাই যাও नहीं बिल्कुल नहीं जो তো মই দে করে ঢুকাই দেবো আর মরে দেবো না সুপা বার্তা हमको को হয় हो काली नाग जेंटा के मते दहन करबा लागे पाताल पुरे नी पारला तार विष सब मते मारी थिला के काली नाग के दलित नहीं फेफले गला तार नहीं कहना बेबले कर मते फेना नी कर छाड़ी देला ऊपर जेरो तो চাবি দেইছিলে কেন্দা করতে তো পানি দেইছিলে हमें तो करे विष गो हमको विष लेबा আমার বিষ দেখিছু কেনতাটা এ তুই সবদিন দেখছু মেকআপ ছড়া আসু যে আমার হেলে ননিলো গুটে কথা লবনি কারণ জানিছ অদাতা বংশ দর্শনম কর্ম দর্শনম দরিদ্রতা ত্রিগুণতা পিতৃ দর্শনম মূর্খ দর্শনম মাতৃতা আচ্ছা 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 ননিলো বলো যেন বংশর যেন লক্ষণ সেটা কেবে বি তামানে হটি নাই জানো ননি যে তামার ঘিনু ঝিয়ার বাপর ঘিনা পিলা এই পিলা গলা হাত না তাগর বুয়া গলা যেনা চোরি মানে চোর পর ঘরকে ওসমাটা মা গো सखा কথা থি হচ্ছে বলি চুয়ার ভিতরে ব্যাংক বলুছে 6 মাস তা টাকি সমাজটা টাকি চুয়ার ভিতরে ব্যাংক বলুছে 6 মাস তা টাকি আর ই চুয়া ভিতরু বাহলে মে গোলা মালে হিমালয় পর্বত কে দেমি টেকি আশা রে ভগবান হিমঙ্কর আশা দেখো তো আমার বুয়া মাঙ্কর দোষ আমকু উপরে লাগিছে যে সে মানে জনতা হেলে আমি হেনতা হউছু ভাই গো তোমার লক্ষণ কেনতা বেঙ্গর বুদ্ধি কেতে হেবা সে বেঙ্গর বুদ্ধি কেতে হেবা কো এটা তোমার বুদ্ধি সখা ই ব্যাংক কুয়া ভিতরে থাই কি তার বুদ্ধি কেতে হেবা এ জানে পরে এ কথা নাই কহব হেলা তোমার বুদ্ধি আর কিটা বলে নাই যাও बिल्कुल नहीं जो তালি নাই যাও जाना करबो करो जो দাদা দেখ মাগে বাজে বার পিলা আগো তো গুলাগ নীল হবার কা গো লাজ নি লাগে রে ওর ঘর কাজ করি সালাত নানি তো নি শিখাই রে তোর মা বাবা তো নেই শিখাই রে হেলে ননিলো পিলাকে বি আমি ইহাদে ছাড়ু নে কথাটি পত্রামা पचरा बनी जाना पचरो जो पचरो बाकी जीवन ना नहीं धरबो সত্য কা हां हां আর কিম পাই পড়িল না গো ফাসে সে লঙ্কা দেশে বাবু গো শুনো গো রাজা গো কিম পাই পড়িল না গো ফাসে চাটি তা হেটা গো ননিলো তাল পত্র মানে কা আর কিম পাই পড়িল না গো ফাসে সে লঙ্কা দেশে আর কিম পাই পড়িল না গো ফাসে সে লঙ্কা দেশে বাবু গো রাজা গো শুনা গো কিম পাই পড়িল না গো ফাসে আর কহ কহ মো সন্দেহ আছে সে লঙ্কা দেশে আর কহ কহ মো সন্দেহ আছে সে লঙ্কা দেশে বাবু গো রাজা গো শুনা গো কিম পাই পড়িল না গো ফাসে ননিলো তারপরে কেনতা হয়েছে জানিছ ছেলে আর যাহার খন্দে কদণ্ড আর পুতি হুয়ে খন্ড খন্ড আর যাহার খন্দে কদণ্ড আর পুতি হুয়ে
খণ্ড আসে কিংবা পড়িব না গো ফাঁসে সে লঙ্কা দেশে আসে কিংবা পড়িব না গো ফাঁসে সে লঙ্কা দেশে বাবু গো শোনা গো রাজা গো কিম্পাই পড়িল না গো ফাঁসে ননিল তারপরে ফের কানা হয়েছিল জানিছ কাই দিলালা কই মানে কা আর সেনা গফা শস্ত্রকু আর কে দেলা ইন্দ্রজিতঙ্কু আর সেনা গফা শস্ত্রকু দেলা ইন্দ্রজিতঙ্ক আর পূর্বে রহিছিল তাহার পাশে সে লঙ্কা দেশে আর কহ কহ মোর সন্দেহ আছে সে লঙ্কা দেশে বাবু গো শোনা গো রাজা গো কিম্পাই পড়িল না গো ফাঁসে গোটে কথা লবনি সেমানে তো ত্রেতয়া যুগরে রামচন্দ্র ভগবান কোদণ্ডধারী ননিল সেমানে ভগবান করি কেন্তা করি নাগফা শস্ত্রে বন্ধন পড়লে হ্যাঁ আর সে নাগফা শস্ত্র ইন্দ্রজিতଙ୍କୁ কে ଦେଇଥିଲା ପୂର୍ବରେ ସେ ନାଗ ସାପ ଅସ୍ତ୍ର କେନେ ଥିଲା ଏ କଥା ଯଦି କହି ପାରବେ ବୋଇଲେ ତାପରେ ପିଲା କି ହାଦେ ଭିତର କି ଆନମା বাবু গো মোর বহুজনের কথা পচালে का बोलो मोर बहुजन कथा पचाले ई कथा कहबा बेले विश्वास वाला विश्वास नहीं लागे गोपिला ओई कदा कहले या विश्वास लागबा नेले विश्वास नहीं लागे नहीं हे पारे तो सखा ताले कहि देले वार्ता रछे लेकिन आगो समुद्र मंथना घाजे कले गो अनेक द्रव्य तहु बाहरिले अमृत को देवे बांटी खाइले ओइरे पत हस्त को इन्न को देले गो लक्ष्मी पूजे नारायण आग चंद्र को जे शिव गो धारण करिले आग चंद्र को जे शिव गो धारण करिले सुवर्ण नेले पारुना गे सुयदो सुनो दगी करी मन सखा जितले समुद्र मंथन करिथिले प्रथम अमृत बाहरी थिला से अमृत बोते पगण मना बाटी गिरी खाली दुई नंबर वैरावत अस्थि बाहला से वैरावत अस्थि को इंद्रं को देई देले तीन नंबर लक्ष्मी बाहले से लक्ष्मी को विष्णु विवाह हेले चार नंबर चंद्र बाहले से चंद्र शंकर मस्तक रे धारण करे पांच नंबर सुवर्ण बाहला से सुवर्ण को वरुण पुर को देई देले बा वरुण को देई देले जेते बाहरते जोथा सब देवगण मना नेते जोथ नेते जाउथन हले काके नि दोथन काके ने दोथई तो सखा काके नि दोथई जानछ आकाश की पत्नी का मन सजनो आह विचार करले ता हृदय मध्यर मो स्वामी को ने बांधिले पर्वत अर चोर टलिले देवासुर जेत जे आग किछि भी तो देले नहीं आग तेन प्रतिशोध निश्चय नेबी बोली नागफासती जिलार छयला से अति जत्न रखी थिला गो तो
तो सखा बासुकीर पत्नी मनसा बासुकी सर्प के नहीं समुद्र रे बांधी दिले बा से पर्वत बांधी के समुद्र मंथन करथिले अच्छा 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 हेले बासुकी सर्पंकर पत्नी मनसा चिंता कला इ समुद्र जेते बाहरिते जोछे सब देवगण मनरिते जोछन रे विष्णु सियर प्रतिशोध नमी बेला आगुने नागभाष्य अस्त्र तैयारी के रखिथिला तो सखा कना है जे अगस्य अंतैत्रता जुगा गतगर बनर पुत्र गस्य इंद्रजित मनसार जंक विवाह हला तो बासुकीर जग नाम प्रमिला इंद्रजित ताक विवाह हला गो जौतुक भाबरे जानो आग नागभाष्य अस्त्र मन साणीनो इंद्रजित हस्ते दला राजबाला आग राजबाला मैं गो राजबाला बुझ मरण बछिला गो तो सखा बासुकीर पत्नी मनसा तांकर झियो हेले ये प्रमिला प्रमिला से प्रमिला को विवाह देला रावणर पो इंद्रजित की जेल विवाह देचन से मनसा यानी रखिथिला नागभाष्य अस्त्र से अस्त्र जौतुक भाबे देला तार जो के आर कहिथिला का बोली करी बाबुरे महाअस्त्र यत्न रखिथिबो आर विष्णु संग धीरे युद्ध होइबो प्रहारी बे महासर निश्चय बंधा जीव चक्र धर जे तेणु बंधा गली धन आग विश्वास जाई न देखिब योग वशिष्ठ रामायण रे शयनी पद जड़िले विपिन सखा माई हर के कह जुग वशिष्ठ रामायण प्रमाण আছে হেলা বেলা কবাটটা খুলবে का बोलছো कबाट खुले बोलছো হয় नहीं है पारे गो नहीं पारे तो सखा सुनो सुनो गोरा धामाई वृष भानुर सुत सुनो सुनो गोरा धामाई सुनो सुनो गोरा धामाई ए वृष भानुर सुत सुनो सुनो गोरा धामाई अरे गुमान भांग गो धन गुमान भांग गो धन गुमान भांग गो धन नहीं रगो ख ख ख बुझो जे तो सखा अरे गुमान भांग गो धन गुमान भांग गो धन गुमान भांग गो धन सखा नहीं बुझो मानिनी सुनो सुनो गोरा धामाई ए वृष भानु नंदिनी सुनो सुनो गोरा धामाई तो सखा कना है जे छ माई के जर कथा रे पचरामा ओधा सरगना बुड़ी जीवा नहीं किनी आगो कह माई गो अरे कह नबी सर कथा सुनो गो मोर सलता अरे कह नबी सर कथा सुनो गो मोर सलता आगो केउ अंगे केउ चिन्ह कह गो पुराण धन आर कहिले सुनिबे सते कहिले सुनिबे सते कहिले सुनिबे सते तका जदि कना है जानछ राधांकर देहरे अन्नविंश चिन्ह अछि ऑनेस्टा चिन्ह हां से ऑनेस्टा चिन्ह ना का काना कहबो आर से ऑनेस्टा चिन्ह तमर केन केन जगह रे अछि कहबो तेरा तो भगवान ता कथा वार्ता पत्र लेके होछि का ए हे नहीं टमाटा सिरमुख तमर दिल ता दिल हां टमाटा क्रिकेट फील्ड और हरिटा ये तरबूज हे तमर चिन्हा जान जान होछे आमे तो मन गोला देखमु भी हेले हमर सभा के घाट देखे दियो केन केन से चिन्हा আছে जे तो सखा से ऑनेस्टा चिन्ह राधांकर देहरे केन केन अछि और से ऑनेस्टा चिन्हर ना कहबे और से चिन्हा देखले देखु हमें हां करमु को देखले दम तुमको देखतो एक बार
তো সখা আগ অন্নবিংশর আগ অন্নবিংশ চিহ্নর কথা কোহমতের সলতা অন্নবিংশ চিহ্ন কথা কোহমতে গর সলতা আর কেউ অঙ্গে কেউঠারে রহি রহি জিগবানতা আর বুঝাই কহিব মতে বুঝাই কহিব মতে বুঝাই কহিব মতে বুঝাই কহিলে মতে শুনিবে ভাগি ভৌনি শুন শুন গোরা ধামাই এ বৃষ ভানু নন্দিনী শুন শুন গোরা ধামাই তো সখা ই কথা যদি কহিদেবে বলে এটা আমার মাই ঘর ঘর বলি জানবা আরে হেতে টরে টরে পলামু ওকে হ্যাঁ ননিলো কা বলি করে পিলা পচন জানিছ রাধাঙ্কর দেহরে 19 চিহ্ন আছে মানে 19টা চিহ্ন আছে সে চিহ্ন মান কোন নাম মানে কাকা না আর কেউ অঙ্গরে কেতটা চিহ্ন আছে বলি পচরি আগো কহেবার দরকার ন তুমকু দেখাবার দরকার ন খালি কে নঙ্গে কেদরা চিহ্ন আছে সে চিহ্ন না কা না কহব হ্যাঁ হেটা নি হই গো মাউসি তোরটা ডানি ঢকরে বি নি যা তুই নি কহি আবু তোর খসু পহলা সলকা হ্যাঁ ননিলো তার কহিদে মানে কা আরাধিকা বইলে রে মূর্খ বাদিলা গো ছুকেরে ওলা যুগ আর ভূত পেত পরি বুলুচি রাতি আর মাই মাই বলি মাগুস রাতি যে ভাবু তু অটু বিরাড়ি আর দেবী কানো মুড়া বাবু জুড়া যে চাপুড়া আর দেবী কানো মুড়া বাবু জোড়া যে চাপুড়া ননিলো পিলার কানকে ধরি পকামা দুই চাপড় বি পিটি দেমা ধরো আর দেবী কানো মুড়া বাবু জোড়া যে চাপুড়া তুরন্ত পিত দেবী কাহিরে নীলজ দেখাও চুকেড়ে তেজ গো ননিলো যেতে হেন্তা খরাপ কামরা আসবা প্রদুষ্টি আহি করি সবু হেন্তা হবা পড়লে বি চলবা চলবা তারপরে কেনতা হইছে জানিছ আর ক্রোধের অধিকার দিয়ন্তি উত্তর 19 চিহ্ন শুণ দাম্বদর আর ক্রোধের অধিকার দিয়ন্তি উত্তর 19 চিহ্ন শুণ দাম্বদর ছত্র চক্র ধয় পুষ্প যে বলি জম্বু দরখা কৃষয় পরি যে অর্ধ চক্র জগ মিশি আর দোষ হেলা জান আর আগ শ্যাম ঘন বাবু গো আর দোষ হেলা জান গো আগ শ্যাম ঘন নন্দ সীত তেণুকরি বাম অঙ্গরে 10টা তোমার টেবিলি অঙ্গরে 10টা চিহ্ন রহলা আর কেনতা জানিছ আর স্বস্তি গধ পুনি অট চন্দন দেবে কুণ্ডল যে পর্বত মিন ধরা ইন্দু মিশি অটই নব আর দক্ষিণ পাদে বুঝ গোবিন্দ যে কহিলি তোর আগর
মোর অঙ্গে জান গো বাবু নবীন চিহ্ন হ্যাঁ হ্যাঁ মোর অঙ্গে জান গো বাবু নবীন চিহ্ন হয় হয় সতে দীনবন্ধু তোকে যদি প্রমাণ বাবু গো তুমি তো এন্তা কথা নাই পচরাবার কথা যে তু পচরন পচরন পচরে দেল মুই তো তুমকু কই দেনি হ্যাঁ দেখাই দেখ দেখ এই দেখো তো বলে তোমার ভোজনী অঙ্গরে আছে 9টা আর ডেবরিয়ার 10টা 10টা আর মঝি যদি তুমকু ये पुरान प्रमाण देले कने में सर पे সমুল ঘরে তা গুলাস हेंता नी हे जमीन घेनवा पट्टा परचा नहीं थिबा नहीं घेनी जीवो বলে পুরাণরে প্রমাণ দেবাকে পড়বা हां ননি লো কেনতা করমারে বনি চিন্তা নাই করো কই দিও না কই দে মানে কা আর যদিও বিশ্বাস আছে গো না করো বৈচন্দ্র গীতাକୁ দেখ সত্যর বাবু গো পুরাণে ଅଛି প্রমাণ আর সে পুরাণକୁ পড়ি আর বংশী বুঢ়ার নাতি বংশী বুড়ার নাতি গো আর সে পুরাণକୁ পড়ি গো বাবু বংশী বুঢ়ার নাতি আর আসুছে বলুছে হাতি গো মন চাবি দেমি তোর টটি তারে সেলেনি আর লেখিতন কুনা বগতি শ্রীপতি বুঝাই দেলি ঝটতি গো बाबू को ओ रख नहीं हेबाटा हेला गो मई आर गुलगुला ससुरा नहीं करो नहीं किनी सखा मुई भी तुमको जाननी न गो बा जान लो ना चिन लो ना तो नोनी ठुके त माने हेंता परिया चिन लगो वागो मुई राती बिदी चिहना पारथिली मा और समस्त उत्तर सुने न राधिका और मौन होइर गिले आर कबाट भांगना पसिले श्री कृष्ण राधिका कुले बसिले মুই মুড়িয়াটা মারুছে গো প্রভু আর প্রভে भले थमा 100टा जा होन पिला छुआ भज भागी राधे राधे श्याम भज भागी सीता सीताराम भज भाई राधे राधे श्याम भज भाई सीता सीताराम भज भागी राधे राधे श्याम भज भागी सीता सीताराम भज भाई राधे राधे श्याम भज भाई सीता सीताराम राधा कृष्ण गौतुले राधा कृष्ण ना गौतले राधा कृष्ण गौतुले राधा कृष्ण ना गौतले चुई पर जा भज भाई राधे राधे श्याम भज भाई सीता सीताराम भज भाई राधे राधे श्याम भज भाई सीता सीताराम भज भाई राधे राधे श्याम भज भाई सीता सीताराम भज भाई রাধে রাধে শ্যাম ভজ ভাই সীতা সীতারাম हरे कृष्ण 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 हरे हरे হরে রাম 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 হরে হরে हरे कृष्ण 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 हरे हरे হরে রাম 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 হরে হরে हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल হরি বল হরি বল হরি বল হরি বল हरि बोल हरि बोल হরি বল হরি বল হরি বল हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल
बोले बनवासी की जय बोले राधा कृष्ण की जय बोले माँ सुरेश्वरी की जय बोले माँ महेश्वरी की जय बोले ग्रामर देवा देवी की जय जिते भी କାହିଁ ଗଲେ ସେମାନେ ଡାକବ ବୋଲଥିଲେ ଏକ୍ସିଆ ନାହିଁ ସେମାନେ ଆମକୁ ଡାକବ ବୋଲଥିଲେ देवाशीष के नहीं नहीं है इधर का एक्सिया का क्या नहीं आगे ना क्या नहीं देवाशीष का हमर से देवानंद साहू आज्ञा तांकर घर प्रतिष्ठा उपलक्ष्य डाकी तांको गृह रे मां लक्ष्मी सदा शर्मा बास करंत देवार हरि बोल से ही विश्वकर्मा से ही गृह को सदा शर्मा सुखर रखि धान दान देवार हरि बोल ए राधा कृष्ण आशीर्वाद सदा सर्वरा से घर ऊपर धान देवार हरि बोल तांकर सह कुटुंब सुखमय धान दान देवार हरि बोल तांको पुत्र पदरे पुष्प वृष्टि करंत देवार हरि बोल ए ग्रामवासी मंगल हनन देवार हरि बोल जेते भी मोर मां मासी भाई भौणी माने उपस्थित थिले तांको मनस्कामना पूर्ण करंतो राधा कृष्ण देवार हरि बोल जदि भी दोदा कका बाबा जदि भी गुरुजन मन मध्य उपस्थित अछंती तांको मध्य राधा कृष्ण सुखमय रखि धान दान देवार